ले भाई, 26 साल नौकरी करे है, एक चैन की सांस लेवांगे। गधे आली जिंदगी हो रही थी बैगां में। अब बस जिंदगी के कच्चे काटने हैं, मौज लेनी है। अभी 26 साल देश की सेवा करके ना जोरावर सिंह रिटायर हो गया है। या तो भाई, सही। बड़ी खुशी का दिन साहब। और खुशी तो होए आज यार। प्रोग्राम करांगे। बढ़िया प्रोग्राम करांगे। मैं बाइक लेके ना जांदा बाबू, मुझे ना हट गया तू। 20 मिनट लग गई है मन्ने, इबे पायां आ गया हूँ मैं। 100 रुपये की तेल की और इस्ती सी कर देंदा। भाई, तो वो नाट गया। मेरा भाई ने गाजा बाजा ते ल्याऊं यार, एक पैदल आया सही। सारे गाम ने तो बेरा पाटा रे कि हमारा भाई फौजी रिटायर आया सै, म्हारा भी सीना चौड़ा होवा रे। तम तो पीसियां में बेरा पटवाण दे, और मैं उआ बताऊंगा सारे गाम ने। चलो कोई ना, ले बाजा आली तो होगी टाल। चल भीतर ने बैठ के एक प्रोग्राम बनावांगे भाईचारे खातर, मीठा मुंह तो करावांगे भाइयां का। जिमाओगे के मेरा ब्याह है? कोई बात ना चाचा। चाची, वो माला तो ठा लो, जो फूलां की ल्याए थे। रहने दे इन टोटरा, चलो भीतर। कोनी मानना भाई, फौजी आदमी है। अरे खड़े न्याय तो है नहीं मोटिया, बैग पकड़ ले। राखी, क्या करो बेटा? कुछ ना माँ, साफ करायो, भुंडा हो रहा था कति। अच्छा। क्या हो गया? सब्जी बना ली रे? सब्जी बनाई है इब। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बेटी, इते तो आप ही आप ही थी, अपना मन मर्जी का करया करदी। अरे भाना तेरा पापा आ गया, इसका फौजी दिमाग सै कि मैं खर्चा का ध्यान राखिए। जड़ै 10 रुपये खर्चा हो ना, उड़ै 2 रुपये बरतिए, अच्छा के। माँ, इस बात का तो तन्नै ही बेरा, मैं फालतू का कोई भी खर्चा ना करती। इब जो सामान घर में लग गया, वो तो यूज होवेगा। वो तो सै बेटी, न्यू कोनी कहंदी मैं। फिर भी तेरे पापा साग सब्जी का बहुत ध्यान रखा कर, फ्रिज में कोई खराब ना होण दिए। अच्छा, साबण सरफ फालतू जिस तरह बाथरूम में धरया हो, कदे पड़ी पड़ी साबण गल ज्या नै, झाड़ू झूड़ू ठिकाणा सिर ठाकै नै धरिए, एक एक चीज का ध्यान रख तेरे पापा। ठीक है माँ, मैं ध्यान रखूंगी। हाँ। और पापा नू बता दो, पापा ने के पसंद है के ना, वही बना दूंगी। पापा ने बेबे, एक तो आलू के परांठे बना दिया करिए रोज, हैं? रोज माँ, रोज कौन खूब राजी होकर खा लेगा वो तो, राजी होकर खा सै आलू के परांठे। बना दूंगी। हाँ, और बीच बीच में जब पनीर की तो सब्जी बनाओगी तो न्यू कह देगा, ये कहाँ से आया, इतना खर्चा क्यों किया? पापा इतना कंजूस क्यों है? बेटी, इसने टोटा देखेड़ा सै, ज्यादा कंजूस सै यो। बेरा कोनी, इतना तो कोई भी ना करता। कोई बात कोनी। और मैं तो आपकी बात सुन सुन के डरण लग गई। ना। पापा तो बात करने की तो दूर की बात। ना, डरण की कोई बात कोनी। अपना न्यू कहूँ थी, आप अपना देख देख खर्चा करिए बेटा, चीज चाज कोई खराब नहीं हो, साग सब्जी रो रही है, सारी चीजां का ध्यान रखिए। ठीक है माँ, मैं ध्यान रखूंगी। हाँ, ठीक सै तो बेटी। लो भाई, तम बतलाओ, मैं चालूं खेत में, आज पानी का वारा है, के बेरा रात नै उड़ै सोणा पड़ जाए। वहाँ कहाँ सोओगे? भाई, लेट हो जाऊं तो उड़ै सो जाया करूं मैं तो। कहाँ? खुले में? तो खुला में सारे सो हैं, मैं के न्यारा सो भाई, खटोली गेर राखी उड़ै। अच्छा नहीं है वहाँ सोना। और यहाँ आओगे, फिर वो पानी दूसरे में कट जाएगा। तो और के करूं भाई मैं, सोना तो पड़ेगा उड़ै। हाँ, आज अब जाया करूं, कोई आंधी आ जा, बारिश आ जा तो। बाहर सोएगा? सांप है, जंगली जानवर है, कोई काट जाएगा। तो भाई और कित सोऊं बता? ऐसा करो, एक कोठड़ा बना लो अब। के जरूरत सै भाई कोठड़े की? यो खेत रहा दो डंग पे, आंधी आ जा, मींह आ जा, 2 मिनट में घर नै आ जा है। कोठड़ा क्या काम आएगा? क्या बात बोल रहे हो? कोई सामान है वहाँ, यहाँ लेकर भागो, वो सामान अंदर रख दोगे, सीढ़ी है, वो भी कमरे में रह सकता है। क्या काम आएगा? बड़ी अच्छी बात करते हो, बात ही बात जानते हो। औरतों की तरह क्या चुगली कर रहे हो? ना भाई, कोई चुगली कोई नहीं, वो कोई बात बतलावां थे। कुछ मांगना है, पैसे वैसे, मेरे को बोलो। ना, कोई जरूरत कोनी भाई। क्या बात होगी? भाई, आपस में कानां में बतला रहे हैं औरतां की तरह। तेरे बापू लोग है, खेत में कोठड़ा बना दे। फौजी दिमाग सै तेरे बापू का। कोई ना, फिर कह के दिक्कत है, बनवा लो खेत में, के दिक्कत? गलत बात है? ना ना जी, सही बात बाबू, बिल्कुल। तेरी बात ने को काटणी है भाई इस घर में? तो अच्छी बात बोलूंगा तो क्यों काटोगे आप? तो बनवा भाई, नाटक। हाँ, तो बन जाएगा। ठीक सै। पैसे मैं दूँ, करवाओ काम, है कि नहीं? ठीक है भाई, मन्नै भी सुख हो जाएगा, रात ना आऊं चाल गया। दोगली बात मत करे, पहले तो बड़ी दूसरी बात कर रहा था और अभी बोल रहा है मेरे को सुख हो जाएगा। भाई, दोगली बात कौन सी करण लाग रहा हूँ? कल नै तू न्यू कह देगा, मेरा खर्चा करवा दिया कोठड़ा बनवा के, फिर? क्यों एडवांस बन रहे हो? जब मैंने खुद बोला है कोठड़ा बनवाने के लिए, मना कर देगा, ये कर देगा। भाई, जिस टाइम प्रोग्राम करण की कही, उस टाइम तो म्हारा सर पर चढ़ गया, बोला, "क्यां खातर पीसे खर्च करो, क्यों गाम नै खुआओ सो?" अर इब तो न्यू कहै कोठड़ा बनवा दियो सूं। फिर गांव को खिलाने से क्या हो जाएगा? चार आदमी बुरा बोलेंगे, दो आदमी अच्छा बोलेंगे। भाई, समाज सै, हम खा के भी तो आवां सां अगल्यां कै। वो तुम्हारी गलती है, क्यों किसी के घर जाते हो खाना खाने के लिए? हमारे घर में खाने के लिए कुछ है नहीं क्या? सब कुछ है, लेकिन जीभ कंट्रोल में नहीं है तुम्हारे। और ये देख, मेरे से छोटा है और तेरे से बड़ा लग रहा है। मेरे जितना वजन तो ये घेद में डालकर चलता है। भाई, रांडा आदमी सै, इसके गुण रहवैं सैं, अच्छा खावै सै, अच्छा पीवै सै, अच्छा रहवै सै अपने। और तो बात छोड़ो, इसको उठने के लिए दूसरे का सहारा चाहिए। और टॉयलेट सीट में, लेटरिन में कैसे बैठता होगा ये, मेरे को तो यही चिंता है। किसी बात करे भाई, सारा खेत का काम मैं करूँ भाज भाज के। भाज भाज के करते हो? खेत का सारा काम बिरजू करता है, क्या करते हो आप? और काम करते ना, ये हाल नहीं होता तुम्हारा। बोल भाई। काम तो करै भाई, छानी भी काटै सै, पाणी भी लगावै सै, डोल भी गेरै सै। चलो गांव में, छानी काटने वाले, ये काम करने वालों का शरीर अलग ही मिलेगा। और हम देख, इससे ज्यादा काम करते हैं भाई। और तेरे से ज्यादा खाता हूं मैं। कभी बैठ के खा लेना, कभी बोल रहे हो। भाई, खुराक खा सै यो, घी दूध खा तो सै। हम गोबर नहीं खाते। फौज में लिमिट की खुराक मिलती है, कब क्या खाना चाहिए, कब क्या खाना चाहिए। बाबू, उड़ै लिमिट की सै, अड़ै घर सै, जी करै जब खा ले, अड़ै लिमिट थोड़ी है कोई। भाई। खुद सोचना चाहिए, शरीर को कहाँ ले जा रहा हूँ। खेत में जाए, दौड़ लगाए, मेहनत का काम करे, ये कुछ में किसी दौड़ लगी बाबू? कुछ नहीं तो काम, मेहनत का तो काम कर ले थोड़ा बहुत, नहीं करते ना, तभी ये ऐसा हाल हो रहा है। करै सै भाई। भाई, करता हो तो मेरे जैसा मिलता। यो कोई जरूरी थोड़ी है भाई, तू माँ नै पतला जाम दिया, मैं मोटा जाम दिया, भाई मोटा रहा बता। हम एक ही माँ की कोख से निकले हुए हैं सभी, आप अलग हो गए और मैं अलग हूँ भाई, क्या बोल रहे हो? ओ भाई, मन्नै तो इसा लाग्या तेरे धोरै बैठ के गलती कर दी मन्नै। मैं तो खेत में ही ठीक सूं। तू न्यू कर, फौजी रिटायरमेंट हो नै, और नौकरी पकड़ ले दूसरी, तू भी देख ले। मैं 26 साल बाहर की नौकरी किया है, अब नौकरी करता रहूंगा? तेरे में बात करने का सेंस नहीं है। ऐसा है, तेरा कोठड़ा कैंसिल, तू बाहर रहने ही लायक है, बाहर सो, कुछ नहीं बिगड़ता तेरा। अब भी सोया, अब फिर सो। मन्नै बेरा था कोठड़ा काटड़ा कुछ मत बनाओ, बात है बूढ़े। जाओ अभी खेत में जाओ। ये तेरा बाप सै ना, सारे घर की बीएसएफ फौज बनावैगा। मैं तो आप जा सूं, तू बता दे। न्यू नहीं कहा यार बाबू। कैसे बेटा? अच्छा कोनी लाग्या। कैसे? बराबर के भाई सैं, आप न्यू कहो जाओ कोठड़ा कैंसिल, आपने खुद कही कोठड़ा बनाऊंगा, फिर कैंसिल। फौज थोड़ी है, घर है यो। तो अभी उनको देखो ना, अभी मेरे को नौकरी पे भगा रहे, अक मैं यहीं, हमारा वैसे ही चलता रहे जैसे चल रहा था। तो कही है खाली, जबरदस्ती थोड़ी लगा सकां नौकरी आपनै। अरे नहीं, साला पापी है, इसके दिल में पाप है। चलो सारी बातें छोड़ो, अब ये बताओ जॉब का क्या रहा आपका? चल रही है बात, यहाँ बन जाएगी शायद। प्राइवेट में? हाँ। चलो कोशिश करते रहो, मेहनत करो। हाँ। ठीक है। कपड़े बदल लो आप, खाना लगवा दूँ मैं। हाँ, चलो तूने कपड़े के बारे में सोचा इतनी देर से। हाँ, हाँ। तेरी माँ ने किसी ने भी नहीं बताया कि कपड़े बदल लो। और परेशान हो रहा है, बेल्ट शेल्ट, कपड़े, हैं? हाँ, हाँ, बदल लो आप, मैं लाऊं रोटी। शाबाश बेटे। ले भाई, कपड़े बदल ले, जूते में पैर गर्म हो गया। क्या करो को? आओ जी, कपड़े बदल रहे हैं। अच्छा जी। बदल लूं? बदल लो, मेरी बाट देखो थे के कुआं की? पूछ तो ऐसे रही हो जैसे कपड़े बदलने के लिए भी आपकी परमिशन लेनी पड़ेगी मुझे। चलो, ये तो बाद में ही निकालूंगा। बड़े शहद घोल रही हो आवाज में। अच्छा जी। क्या कहना चाह रहे हो? अच्छा, समझ गया आप मेरे दिल की बात। क्या? कुछ न कुछ बात है। हाँ, मैं न्यू कहूँ थी। क्या कहती, सुना दे। हाँ, मेरी चूड़ी बनवा दो ना, ये तो आप भतेरे पीसे ल्याए हो। अच्छा, ये बात है। आज पेंशन आया है, तेरे गहने पहने बनवा कर और मैं सारा पैसा वहां लगा दूं। सारा पैसे की कड़ै कहूँ हूँ मैं तो, मैं तो एक के कड़ा बनवाने की कहूँ हूँ मेरी। आज कड़ा बनवा दूंगा, कल बोलोगे चैन ला दो मेरी। अब ये बताओ, कितना बड़ा परिवार है हमारा, बच्चों की शादी नहीं की है, कितना पैसा चाहिएगा? सारा पैसा मैं क्या यहीं लगा दूं? एक फौजी की पत्नी है, थोड़ी समझदारी से काम लो। मन्ने जिंदगी में पहली बार कही है आप तै, अक मेरी चूड़ी बनवा दो। ये चूड़ी पहन रहे हो ना आप? हाथ और कटवा बैठोगे। का आजकल कोई सोने का पहनता है? सब पहरे हैं, ब्याह शादी में तो पहरे ही, न्यू बताओ मन्ने। वे आर्टिफिशियल होता है, वो ला दूंगा मैं आपके लिए। वो तो मैं आप ले आऊंगी आर्टिफिशियल। तो अपने आप ले आएगी, तो सोने में इतना पैसा लगवा कर क्यों बर्बाद कर रही हो? सब पहरां, बता, मेरा जी कोन करा पहरण ने। अजी भागवान, सब पहने हैं, सब पहने हैं, सब तो कुएं में पड़ेंगी, आप भी पड़ोगे। जिद मत पकड़ा करो। एक बात है, औरतों की जब जिद पकड़ जाती है ना, वो करवा कर ही मानती है। समझदार मानता हूँ मैं आपको। करवा के माने है ना औरत, तो बनवा दियो मेरी। मैं फौजी हूँ, मैं उल्टा पड़्या करूँ। उम्मीद मत रखना मेरे से, ये फालतू फंड के खर्चे पर मैं पैसा लगाऊं। जो पैसा दिखाई दे रहा है ना आप लोगों को, इस पैसे को कत्ती एक एक जगह चुन चुन कर लगाऊंगा, जो मेरे पूरे परिवार के काम आए। इतना लोभी इंसान मन्ने कोई नहीं दिखा जितने आप हो। मैं लोभी नहीं हूँ, मैं परिवार के लिए लगा रहा हूँ, मैं अपने लिए नहीं लगा रहा। मैं मरूंगा, मेरी अर्थी के साथ नहीं जाएगा ये। मैं पूरे परिवार को सोच कर चल रहा हूँ। फौजी साहब, आप तै कोई नहीं जीत सकता, ठीक है, मैं तो मेरा काम कर। देख, गधे की तरह कैसे पड़ा है। चाचा। 5 बजे उठा कर गया था। हाँ, वो, वाह, वाह, क्या छेद कर रखा है, जैसे नौवां महीना लग रहा है ब्याह का। तो चाचा, ये तो खांदे पींदे घर की पिछाण सै। खांदे पींदे, इतना खांदा पींदा भी ना है हमारा, टाटा बिरला हों हम। तो बात क्या होगी चाचा? 5 बजे उठा कर गया था मैं, क्यों नहीं उठा? 8 बज रहे हैं, मैं कितना घूम आया। तो रात नै वारी सोया था। वारी सोया? क्यों? रात को 12-1 बजे तक फोन चलाता रहता है, रात को सोता नहीं है। एहसान ऐसा कर रहा है जैसे ड्यूटी पर गया हो, साला गधा। तो चाचा, फोन ना चलांदा, वो कॉलेज जाके मैं काम आया तो वो ही देखा था। हाँ, मेरे को पता है कैसी पढ़ाई पढ़ रहे हो तुम। फिर कहेंगे मोदी जी सरकार नौकरी नहीं देती, नौकरी नहीं देती। खुद तो काबिल नहीं है। म्हारे घर में तू रही रे एक नौकरी। वो क्या बक रहा? कुछ ना चाचा, वो मैं न्यू कहूँ था, आगे तो टाइम तै सो जाया करूंगा, पर नू क्यों मारा करेगी, तो लाग जाएगा चलते सांस पे। यो गधी जिसा पाछा कर रहा, मैंने तेरे पाछे पे ही मारा है, कौन से तेरे चालते सांस पे मार दिया मैंने? तो चाचा, न्यू थोड़ी करया करें। क्या कर दिया मैंने? और क्या कर दिया मैंने? तेरे फायदे की बात बोला होगा ना, तेरे शरीर के बारे में बोला ना। तो शरीर मेरा ऑलरेडी बतेरा ठीक सै। मैं चेद पर मारूंगा अब की बार मुक्का। एक तो हमारे घर में था ही वो राजवीर, उस जैसा गधा तू और हो गया पैदा। फौजी भाई, तू तो रिटायर होया पाछै ना, सारा घर तन्ने बीएसएफ बना दिया। बालक सै यार, के बात होगी? यही तो दिक्कत है, यही। अगर मेरा लड़का होता ना, कुलदीप की तरह सिंगल बना देता। हाँ, हाँ। एकदम A1 लड़का। और ये देख, कहाँ नौकरी लगेगा ये, क्या खाएगा, क्या कमाएगा वो। सुन। लग जाएगा नौकरी भी, लग जा, सारे काम हो जाएंगे। जिनका पेट है ज्यादा, वो नौकरी कोन्या करते। नहीं लगते। दाऊ, वो देख रहे हो, बैंक में क्यूकर बैठे रहे, जेद फुलाए। तो बैंक वाले पढ़ते हैं। तो मैं के पढ़ता? हाँ, मैंने पता है, बैंक का पढ़ देगा, परीक्षा दे देगा। ना मेरे अरे, सारी फौजी वाली कोन चाल है। भाई, आप इसको ढील दे रहे हो। ढील कोन दे रहा मैं। ढील दे रहे हो। चाचा। सुबह उठाओ। मैं रोज तड़के घूम कर आए। मैं रोज तड़के उठ कर रेस मार आया करूंगा, डंड मार लूंगा, बस तू छोड़ दे, नू मत मार। अपना काम कर ले, जा। शाम के टाइम आप टाइम पर जा। ठीक सै चाचा। किसके मुंह लागे, काम कर ले अपना। भाई, नहीं, नहीं, बालक सै, तेरा फौजी दिमाग सै, कोई किमे तेरा स्यामी बोल पड़ा तो मन्ने मुश्किल हो जाएगी। क्यों इतना बोल्या करे था? हमारा परिवार बंधा हुआ है, ये भी मेरा ही बच्चा है, ये नहीं है कि ये दूसरे का बच्चा है। ठीक सै भाई, तेरे कौन जीतता है? कोई कोन जीतता? मैं अपना परिवार समझता हूँ और इसलिए बोलता हूँ, पागल नहीं हूँ मैं। एक बात सै भाई। बोलो। परवीन खातर भी कोई रिश्ता देख लिया कोई? दिमाग कहाँ गया आपका? कोई बात हुई? नौकरी लग्या नहीं है, कब तक खिलाते रहेंगे भाई? तो भाई नौकरी नहीं लागे तो फिर ब्याहवां ए कोनी। नहीं ब्याहेंगे, अभी तो एक को खिला रहे हैं, फिर दो को खिलाएंगे, फिर उनके दो चार बच्चे होंगे। अरे सारी उम्र तो मैं राख दिया, बता। तो तुम होए इस लायक? हाँ, इस लायक सूं मैं। हाँ। के बताऊँ भाई? पूरा परवीन का तेरा पूरा एक बायोडाटा है। बोल, कर ले बात। लो, मिठाई लो, रोला घाल। किस खुशी की? नौकरी लगी बाबू। वाह मेरे बेटे। शाबाश। वाह मेरे बेटा। शाबाश मेरे बेटे। ये बात। तेरे से यही उम्मीद थी। ले। क्या लागे भाई? जॉब अप्लाई कर रखी थी प्राइवेट, मैनेजर की पोस्ट पे। वाह। वाह भाई, बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। कांग्रेचुलेशंस भाई। धन्यवाद। देख ले, ये मेहनत का फल हो है। तो मेहनत तो मैं भी करण लाग रहा हूँ चाचा। हाँ, तेरे पाछे पै लाऊं, लात ना मारी थी मन्ने। भाई, संस्कार तो मन्ने दिए थे, तो फौज में था। अच्छा, संस्कार तो मेहनत करवाई है गैल लाग के। फोन पर जीना हराम रखा था बाबू मेरा। सारी हाण। वो तो फौजिया का तुमने बेरा है भाई। रोज चार बार फोन करया करता ही तो रहे, न्यो करिए बेटा, न्यो करिए, सारी मान्या करता मेरी। ठीक है, या बात तो। संस्कार देंदा ना तो इसने, इस गधे ने भी दे लेंदा। संस्कार तो भतेरे दे रखे हैं भाई। हाँ, फिर जब भी मेरे आगे अड़ गया था तू। कोई बात ना चाचा। अरे मैं अड़्या कोनी भाई तेरे आगे, मैं तो न्यू कहूँ था बालक समान है, नहीं इसे के कह देंगे। बालकां पे ये नरमी नहीं बरत्या करे हैं, कह देंगे, कह लेंगे, मारांगे सालां के। कोई बात होई कि बरे के कह देंगे। भाई, तो मैं न्यू कहूँ भाई, तो नहीं भाई। हाँ, बोलो। कुलदीप लाग गया नौकरी बढ़िया। एक 7-8 लाख रुपये तो मन्ने भी दे दे, तो मैं इस प्रवीण का कोई धंधा जुड़वा दूँ। इसमें ज्ञान है किसी चीज का? नॉलेज लिया है किसी चीज का? धंधा क्या जुड़वाओगे? भाई, दुकानदारी में के नॉलेज की जरूरत है? तुम दोनों का तो शरीर जितना मोटा है ना, दिमाग भी उतना ही मोटा है। सारा काम पैसे से नहीं होता, तजुर्बा चाहिए, एक्सपीरियंस चाहिए। इसमें किस चीज का एक्सपीरियंस है? तो कोई काम करूंगा तो तब तो एक्सपीरियंस होगा। तो अभी ये बताओ, कहाँ से सामान लाएगा, कैसे बेचेगा, किससे तजुर्बा लिया है? भाई, कोई पेट में थोड़ी सीखै है, बाहर लिकड़ै जब्बे तो बेरा पाटेगा। तो कभी दुकान पर बैठा है किसी की पर? तो रुपये तो इस पे भी लगाए हैं चाचा। तो रुपए तेरे पर नहीं लगाए क्या मैंने? किसी का दिमाग पढ़ाई में चाल जा, किसी का क्या में चाल जा। यो भी पढ़ाया लिखा है, तू भी पढ़ाया लिखा है। ओ भाई, बताओ। तू कोनी कमाया एकला, हम भी कमाए, सारी उम्र खेती करी सै। अरे, इसमें कमाई का कहाँ जिक्र है? तू तो सारी जगह अपनी चौधरी से जा चाचा। हम ना ही बोलते थे, इसका मतलब बस सारी हाण सिर पे चढ़ा रहा है। तो मैं जब मार दे है जी, मार। तेरे में सै भाई फौजी वाला दिमाग। सारी बार फौजी वाले नहीं बरत्या करे, कोई बालकां से प्यार ती बतलाया करे। भाई, मैं गलत हूँ के? हाँ, सै तू गलत है। तन्ने कमा के इस घर का के लगा दिया? राजा बन बैठे तू तै। ओए, चुप रह तू। क्या करूँ चुप? बोलूंगा। ठीक है परवीन, गलत कोनी बोलता। तन्ने सारां के सिर पे जूती टेक राखी सै। सारे टॉर्चर कर लिए भाई तन्ने। ना तो टाइम पे खाण देंदा, ना नहाण देंदा, ना बोलण देंदा। परवीन, आराम से बात कर। भाई तू सुन, तेरा बाप सै, मैं कोनी सुनूं। ठीक सै, बतेरी सुन ली। अरे, ये सारी गलती मेरे बाप की है। क्या खातर दबाव में रहे इसके? अब तो करे बेटा, सारी भाई, दबाव में कोनी मैं। घर का बड्डा है तू, चौधर तेरे हाथ में होनी चाहिए। अरे तो भाई है यो। अरे तो भाई सै छोटा, माननी पड़ेगी। तो तेरा होगा भाई, आज तो मेरा कुछ ना लागता। ठीक है प्रवीण, दिमाग खराब कर रखा जिस दिन ता है। कुलदीप, मैं उस दिन तेरे बापू ने कहूँ था, अक भाई टाबरां ने इतना उल्टा ना बोला, कोई ना कोई टाबर तेरे स्यामी बोल पड़ेगा, आ जाएगी ना वाए नौबत। इसा तो इनने भी कोनी कहा कि मैं गलत। सही कहता हूँ, जो सबकी सोचा करो ना, वो गलते हो जाएगा लास्ट में। अब मेरा बाबू भी गलत हो गया। ठीक सै भाई, तो हम इस घर ने न्यारा न्यारा पाड़ोगे, सारे जने लाग जाओ, मौत आगी म्हारी। ले भाई, यो कैश है, जितना बच रहा था यो सारा है। एक कोठड़ा बना दिया था, ट्रैक्टर दे दिया था, चोकर बांटना है, तम इसने बांट लो। भाई, बांटण वाली कौन सी बात सै? मैं तो छोरे खातर मांगे थे कि 5-6 लाख रुपये दे दे, तो उसका धंधा जुड़वा दूंगा मैं। भाई, भी इसने चाहिए, कल ने दूसरा मांगेगा, परसों ने तीसरा मांगेगा। ये मेरे में हिम्मत नहीं है। जितना था सारा ही धर दिया थारे आगे, जो के मैं करना है कर ले, मैं नहीं सुनूंगा। या बात भी सही कही चाचा तने, भिखारी की ढाल ना मांगने पड़ेंगे, एक कदम हिसाब हो जाएगा सारे का। ना परवीन, तेरा हक नहीं बनता बोलण का। तीनों भाई बैठे हैं, आपस में बतलाओ। जब कहना पड़ा तो बिठा क्यों रखा हूँ? बैठे हूँ कि मैं तो बात कहूँगा। तो ये बात कहेगा कि फिर तो राशिद की बात सै तो कर ले। तो हक तो तेरा भी कोनी बोलण का। बोल क्यों नहीं सकता रे, तेरे तै बड्डा हूँ। ठीक है? अर कह सकूं तन्नै, गलत बोलेगा तो। तो के बात, मेरा बाप छोटा था? चौधर चालै तेरे बाप की। चौधर की बात कोन्या बेटा, मैं सोच्या करता परिवार मन्नै कुछ मान्नै है, इस बात का घमंड था मेरे, और वो घमंड मेरा चकनाचूर हो गया बेटा। किसी बात करे भाई, इतनी बड़ी बड़ी बात क्यों करे सै? किसने तेरा घमंड तोड़ दिया? किसने तेरे ती के कह दी? अर ले बालक के मुंह म्ह तै किमे लिकड़ भी गई तो भाई माफी मंगवा देंगे तेरे उस पर। भाई, मैं न्यू सोच रहा था, यो परिवार एकता बने रहे, कट्ठे बने रहे, एक की चौधर चालै ना घर में, तो परिवार आगे बढ़े। अगर 10 की चौधर चालै है ना, वो परिवार मन्नै कट्ठे देखे। हम तो भाई भी चौधर तेरी मानां। और मैं तो भाई थारे तै हाथ जोड़ के यही प्रार्थना करूँ हूँ, परिवार की एकता बनाए रख, परिवार टूटण मत दियो भाई। और चौधर एक की चाल्या करे घर में, वो परिवार मन्नै आगे बढ़ते देखे। अगर घर में 10 की चौधर चालेगी ना, उनका नाश होता देखे आपने। हाथ जोड़ के बस केवल यही प्रार्थना मेरी। बस भाई, या बात मेरी याद रखियो। कुलदीप, तेरा बापू तो बेटा वो दिल पे ले गया या बात। किसी बात करे ताऊ, मेरा बाप की आंखां म्ह तै आंसू ना आए थे, इसके बोलां नै रुआ दिया। तू न्यू कह, किसी बात करे मेरा बापू, कोई बात कोनी ताऊ, चौधर की बात थी ना। मेरे बाप की इच्छा है भी साथ रहना है, रवांगे, पर चौधर थारी रहेगी। तो भाई बंटवारा तो एक दिन होना था, इसमें रोण आली कौन सी बात आगी? अरे मेरी देखे ना, मेरी कोई सोचने नहीं लाग रहा, मैं कुएं में पड़ूंगा कि जहर में। भाई छोरे ने खिंडा दिए। रोना तो मन्ने चाहिए, मेरा आगे न पीछे किमे। बुढ़ापे में मन्ने कौन देखेगा? तन्ने बोलना जरूरी था। बोलना, हक की बात कही थी। अरे म्हारी हिम्मत कोनी आज उसके स्यामी बोलण की, म्हारा छोटा भाई है, और तै इसी इसी बात कह के आ गया उसने। हाँ तो तू रह ले बुआर, मेरे तो कोनी रहा जा बाबू। हाँ तो ठीक है, पर फिर मैं क्या गलत कह दी? बता। हद कर गए भाई। हद कर गए। या तेरी स्थिति सी हो रही सारी। शुरू तै अगर तू कमान संभालो ना घर की, तो आज यो दिन देखना कोनी पड़े। अरे सारे काम कमान संभालेंगे तो घर उजड़ जाया करे। हाँ, वैसे संभाल लेंगे। चढ़ जा। उल्टे क्यों आ गए आप? ले आओ, बाबू ने समझा देते हैं। इब ठीक कोनी बात करनी राखी। बापू पहले घणा टूट रहा है, इन बातां का जिक्र करूँगा ना तो और दुखी हो जाएगा फिर। ऐसा क्या हो गया अपने परिवार में? दाऊ हंसता खेलता परिवार था, एकदम तो सारा बिखर गया। एक बात बताऊँ राखी, जब किसी एक आदमी का बेईमान आ जाए ना, तो सारा परिवार खराब हो जाया करे। अरे वो ही हो रहा है अपने परिवार में। तो आपने संभालना पड़ेगा, और तो कौन संभालेगा इस परिवार के? संभालूं, तू बता। ये बापू ने तो कर दिया तोड़, रुपये धर दिए स्यामी, बांट लो भाई, बात खत्म। तो बात तो करे सको हो। किस तै बात करूँ, के बात करूँ, तो बता। एक बार बाबू ते बात कर लो, देखिए क्यूकर रोण लाग रहे थे। मन्ने तो इब्बे कही थी यार, या बात, ये बात करूँगा तो और दुखी हो जाए बाबू, को फायदा कोनी। एक दो दिन जाण दे, फिर बात करूँगा आराम से बैठ के बाबू तै, ठीक है? अरे बाबू भी क्या करे, कितना लंबा खेंचे परिवार में। इनका लोभ आ गया पैसा का, तो बाबू ने दे दिए पैसे, ले बात खत्म। बाबू की तो कोई गलती ही ना है। आपां ने बेरा ना, बात कोनी माने इस चीज में। अरे, आज तो किमे चाला पाड़ दिया तने, पार्टी किस तरह दे तू? अरे मन्ने बेरा है, फिर पाछे नहीं जीने दोगे। शोरूम खोल लूंगा मैं, तो मैं पहला ही दे दूं। ओहो, शोरूम खोल रहा है। अरे 1500 में काम चला देगा। अरे थारा जो जी करे ना वो खाओ, और जो जी करे वो पियो। तो मैं सारे ने बुला लूं? अरे तू सारे ने के, तो गाम ने इकट्ठा कर ले मेरे यार, किसी बात कर दी तने अक्से। तो नू बता, रुपये कितने लगे हाथ? अरे रुपये कितने लग गए थे, तने बेरा है ना, वो चाचा रिटायरमेंट आया था। वो तो एक नंबर लिचड़ है। हाँ, तो उसने अपने सबके में बांट दिया। उसने बांट दिया? और? और वो एक दिन दुकान पर खड़ा था, वो बहस कर रहा है, ये बीड़ी इतने की आती है, सिगरेट नू आती है, मायो तो पक्का लिचड़ लगा लिए। अरे कति आगे हो लिया ना मैं, जब बांटे है उसने, ठीक सै, ये सारे बराबर बराबर कर दिए। शोरूम क्यों खोला फिर? तो और के करना है इन्हें रुपया का? हो जाएगी तेरे पे मेहनत, बैठा रहना पड़ेगा। लोगों ने दिखाओगा तन काढ़ काढ़ के, ये देखो, वो देखो, ये जूता है, ये कपड़ा है। अरे तो आपां ने क्यों दिखाना है? तो? बंदे राख लेंगे। ना चाले फिर? चाल जा, तो पहला ही भुंडी सोच ले। तो तू इसा काम करे ना, सारे साल तो आराम करे अर महीना दुखी होवे अर कमाई इसी हो जाए। के मतलब है तेरा कहने का? मतलब मेरे ला आईपीएल। अरे भाई, कोन्या मेरे में इतना दिमाग, ठीक सै। तो एक काम कर ले, दिमाग मेरा यूज हो जाएगा, रुपया तेरा। देखिए भाई, रो पीट के तो ये रुपये बंटवाए हैं उस पे। एक बात बता, घरक्यां ने के चाहिए? इब तू मेरे तै 5-6 लाख रुपये पकड़ाओगा और उसका मैं 15 लाख करके दूंगा, तो घरके राजी हो जाएंगे ना? तो घरक्यां ने तो रुपया तै मतलब सै भाई, ठीक है। चल मेरे गेल। देख लिए, रुपये मैं लगाऊं हूँ और दिमाग तू लगा दिए। राजा। ठीक है, चल। अरे, मैं तन्नै समझदार समझ्या करदी, तू तो बहुत बेहुदा। मन्ने के कर दिया बुआ? तन्नै ना करया तो घर में के के चाल रहा, तन्नै बताई भी कोनी। के बताऊं बुआ, फायदा तो कोनी बताने का। कम से कम बताओ सरी, वो जरा और रोण लाग रहा था, आंख्यां में पाणी आ रहा था बेचारे के। के करे, बाबू एकला पड़ गया बुआ, सारे गैल लाग लिए। नू थोड़ी नू होया करे, सारी उम्र धंधा करया फौज में, भूखा तिसा रहा, गोलियां के स्यामी, और उरा आके तमने रैली काढ दी। उन बातां ने कोई कोनी देखता बुआ, सबने अपना लोभ पूरा करना है, अपना मतलब देखें। भाई, सारा परिवार ने बांध के रख्या करदा, और आज उसके आंख्यां में पाणी दिखे ने। बुआ, हमने क्यों कहा तू? गलत तो वह करण लाग रहे हैं, परवीन अर वह, और कहो मन्ने तू। तन्ने तो कोनी कहूँ बेटा, फिर तू धोरे तो बैठे से, उनने क्या अच्छा करया है? के हाथ सही हुआ? किम्मे बात कोनी ना, क्यों रोवे? इसने पीसे तै प्यार कोनी, परिवार तै प्यार है, बस परिवार एक रही जाओ। और सह की तू है? अरे संभालना है, जा। जाके देख ले। जाओ। बुआ, तो किसने फोन कर दिया? बेरा ना भाई, परवीन ने करया, किसने करया, कोई बेरा ना। तन्ने करया था? तन्ने क्या जरूरत थी बताने की ये बात? अरे खामखा इतनी दूर तै आई है, दुखी हुई, परेशान होगी बेचारी। अरे ठीक सै, बतला लेगा तेरा पापा, किम्मे बात कोनी, थोड़ा कालजा हलवा हो जाएगा उसका। भाण भाई बतलाओगे तो जी दुखी हो रहा सै उसका भी भाई। ठीक सै। हाँ। अच्छा बाबू। भाई बाहर गया था, देख ले, बैठा होगा बाहर। एक नाना छोड़ यार माई। भाई, एकला तो कौन छोड़ूं मैं, इस बहू ने काम कराना लग गया सूं, भीतर इतना ये आऊं सूं। और तै भी बोल बतला लिया कर कुलदीप, थोड़ा कालजा टिक्या रहेगा उसका, हैं? ठीक है माँ। खेत कानी गया था के? खेत में तो आया हूँ भाई, के करूँ खेत में? ये बड़ा रामबंस बेरा छोड़ा तो आज कौन की जी दुखी हो जाए मेरा थोड़े। तो राम का अपनी थोड़ी चाल है। चाले तो कोनी भाई, जमींदार ने उम्मीद हो है, फसल का टाइम में भगवान किम न किम कर दे है। अरे तो संभालनी तो चाहिए। ओए प्रवीण, पुराना। हाँ बापू। के ज्ञान से की ठंड हंसता है? कितने जाड़े था, क्यों हो गया? काम शुरू कोनी करया हो? करूंगा बाबू, 2-4 दिन और लागेंगे इबे। 2-4 दिन और लागेंगे? कद्दी से तेरे ही पीछे। हाँ तो क्यों हो गया बाबू? अरे वो अभी कोनी, हैं? न्यू कह था मैं 5 तारीख का मुहूर्त सर फलाना सही, वो किस से सामान है? तो सामान ले आऊंगा बुआ। रुक जा। मेरे सैर सपट्टे खत्म कोनी हो। रुक जा एक बार। को बात सै वा बता दे मन्ने। तो बात तो किम्मे कोन्या बाबू, बस सामान ना ठ्याया सै, सामान ठ्या जागा तो धर दूंगा शोरूम में। तेरे सामान कोन ठ्याओ 6 महीने, और मैं चलूंगा, चल। तो बाबू इतनी तावड़ के लाग रही है? तावड़ यह सै भाई, तड़का का मुहूर्त सै। तड़का का मुहूर्त? हाँ, तड़का का मुहूर्त सै। और मैं क्या करा रही सूं? हाँ तो कोई बात कोनी बाबू, 2-4 दिन और रुक जाओ। कोई बात की, फिर कोई बात कोनी बाबू। मुंह कुकर बोलस तू, चल मैं चलूंगा, चल। ओ भाई, तेरे पर टाइम कोनी। परवीन, अभी चल पड़ा बेटा, और सारा सामान ले आके और तड़के मुहूर्त करवा देंगे। बस थारे तो चाचा सामान, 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 सामान हो रही है। जब कह दे रुक जाए 1-2 दिन और, धर लेंगे। और रुपये दे मन्ने लेके तू। तो रुपये तो मैंने जमा करा रखे हैं। जमा करा। ताऊ ने दे दे। इसे क्या मैं जमा करवाया, लिकड़ा ही कोनी वो है। अरे धर दे सिराना है, इसका विश्वास कोनी तने। तो बुआ वहाँ आगे बाणिए ती दे रखे हैं, कपड़ा का स्टॉक ना आया था, आ जागा जब ठा ल्यूंगा। अच्छा, तड़का का मुहूर्त है और वो के बेरा कर दे है, उसकी बाट में बैठा रहेगा। ए बीरमती, मैं चला जा बाणिए इसके गेली। चल भाई, चलांगे। फिर खड़े हो ले, बैठा क्यों सै फिर? बाबू, तड़के का मुहूर्त सै ने, तो मन्ने तड़के तड़के का टाइम और दे दो। जब तेरा तड़का आवे कोनी, और तड़का माल नहीं आया ना, तो यो बैंत अर्थ है। ना, ना, ठीक है बाबू, तड़का पक्का आ जाएगा। पक्का आ जाएगा। मन्ने तो इसमें रोळ लागे सै। लागे मन्ने भी सै बेबे, मैं के करूँ? हाँ, बेहुदा। अरे भाई, तेरे कई एक दिन और लागेंगे, अक कती घर तै कढ़वावैगा? अरे तो मेरी के गलती है, बुक्की में जमा करवा दिए रुपये। इब अगला नू कहे वा टीम हार गई तो। हार गई? अरे जब तो तू नू कहता दोनों टीमां पे लगा दे, एक तो जीती होगी। अरे मेरे नू थी मखा या एक ए टीम जीत जाएगी, इस्से पे लगा दिया कट्ठा मन्ने। तेरा दिमाग चाल रहा के अक्षय? घर ने के जवाब दूंगा? घर के एक मारेंगे और एक ठावेंगे, कदे नू सोचता हो। अरे और गुदड़े फेंकेंगे बाहर में न्यारे। इब तो किमे ना कर सकता मैं भी यार, तन्ने रुपया आगे जा लिया। भाई देख, मन्ने नहीं बेरा, किते तो जुगाड़ कर दे, जितने मेरे थे ना उतने तो दे दे कम तै कम। बावळा है के नू, वो मजाक थोड़ी है, दे दूँ, कित तै ल्याऊंगा मैं? अरे भाई, फिर किमे आधे पद्धे किमे तो करे, किमे मैं करूंगा, ना तो घर के भीतर कोनी बड़न दे। ना भाई, फिलहाल अपणा कोई में जुगाड़ कोन्या, मैं खुद हार गया। देख अक्षय, इब तू ये दोगली बात लाग रहा करण, जब तन्ने न्यू कही थी कि भाई डबल ट्रिपल करके दूंगा मैं। अरे तो किस्मत की बात है, पहली बार ऐसा चांस हुआ है ना, तो मैं हर बार जीत्या करूँ। तो या किस्मत मेरे पे आजमाणी थी के? मेरी ए फोड़नी थी के तन्ने? अरे फोन काट यार, तू तो फालतू बात करे है। अक्षय, हेलो। ठीक है भाई, इसमें चाचा। हाँ। मेरे तै गलती होगी। के गलती होगी? देख, पहला तो तू मन्ने माफ कर दिए, सारे परिवार की नजरां में झुका दिया। तू बात बता, के बात है? चाचा, जो तमने रपिये बांटे थे ना, वह रपिये मैं जुए में हार गया। अरे कुत्ते इंसान, अरे गंदे इंसान, म्हारे कुणबे में किसे ने जुआ खेला है? डूब के मर जा तो डूब के। चाचा, इब चाहे किमे भी कह ले, मार ले, पीट ले, जो कुछ करणा है ना, कर ले, पर मेरे बाबू तै बचा ले। क्यों? पीसे पीसे, धंधा करूंगा, धंधा करूंगा, जब तक तू बड़ा कर रहा था, मन्ने बड़ी बड़ी कह रहा था तू। अर इब तेरे फंस गई, इब तेरे चाचा याद आ गया। देख ले चाचा, जो तन्ने ठीक लागे, मन्ने तो तेरे आगे सारी बता दी। बस ये मेरे बाबू तै बचा सके है ना, तो तू ए बचा सके है। दूंगा मैं तन्ने रुपये, पर मैं तन्ने नहीं बचाना चाहता, मेरे भाइयां का विश्वास ने बचाना चाहूं, जो तेरी जैसी गंदी औलाद पै उनने कर रखा है। मैं नहीं चाहता अक वे मेरे की तरियां टूटे। दूंगा, ये जिक्रा मत कर दिए कि मेरे काका ने पीसे दिए। मेरे खाते में पड़े हैं इतने, मैं डाल दूंगा। देख चाचा, तन्ने कितना गलत समझा करते। अर चाचा, मेरी या पहली अर आखिरी गलती है। आज के बाद मैं ऐसा कोई काम कोना करूं जिससे मेरे परिवार ने दुनिया के स्यामी न्याड़ झुकाणी पड़े। इब सुधर गया, वो ही बहुत है म्हारे लिए। हो सके तो माफ कर दिए चाचा मन्ने। इब सुधर गया, वो ही बहुत है बेटा म्हारे लिए। चाल ना बाबू, मेरे खाते में है रपिये, लियावां कपड़ा। तो काल तो तू न्यू कह था बाणिए में है जमा। मंगा लिए मन्ने उस बाणिए पै, वो रोज टाइम पे टाइम देवे था। कै दिन उसकी बाट में बैठे रहां? चला जा भाई फिर गेली। भाई जोरावर है, उरै आइए भाई। भाई न्यू कहूँ था, तड़के प्रवीण दुकान का मुहूर्त करा है, थोड़ा मुहूर्त पै चालणा भाई तड़के। के बात है, घणा ए पाटण लगा तेरा। अरे जिस दिन तै न्यारा होया ना, उस दिन पाछे बोल्या भी कोनी हो। गंदा आदमी है एक नंबर का। न्यू नहीं बोल्या करे भाई ने। अच्छा, अपणे गेल के के कर राखी, भूल गया? चाचा, कुछ ना कहो मेरे चाचा जोरावर ने, इस बरगा देवता आदमी तो कोई भी कोनी धरती पे। अरे के बात है, उस दिन तो तू गाल दे था, हैं? आज बदल गया? उस दिन मेरे भूल का थप्पड़ लाग रहा था और अनजाने में हो गया जो कुछ होया। एक तो घुमावे ना, जो बात सै ना वा बता। बाबू, जो खाते में रुपये है ना। परवीन। ना चाचा, इब चुप ना रहूं, ना तो तन्ने सदा गलत मानते रहेंगे। बोलण दे चाचा आज मन्ने। ना बेटा। बस बाबू, खाते में जो रुपये पड़े हैं ना, वो मेरे चाचा जोरावर नै गेरे थे आज। तो मन्ने दी थी, वो कड़ै है रे? वो मैं जुए में हार गया। जुए में हार गया? अरे दुष्ट आदमी, तने यो के करया रे? हाँ रे? हाँ? दुष्ट? रहण दे भाई, रहण दे। के रहण दे भाई? मारे तो कोई फायदा नहीं है। क्या कर दिया रे बे? शर्म कोनी आई तेरे? क्या हो गया ताऊ? सट्टा में हार गया रुपया ना। हाँ? सट्टा होना सी, होंदा है, क्यों ना मर गया? सट्टा में? सट्टे का तलाम लग गया रे। अरे थोड़े कोनी हारे, 6 लाख हारे सै। भाई, तमने तो बेरा है अक मन्ने सट्टा ना खेलना आता, पर मैं अक्षय ने बहका लिया था। रोटी कोनी खांदा, गोबर खाओगे? भाई, उसने रुपया का इतना लालच दे दिया अक डबल कमाई हो जाएगी, ट्रिपल कमाई हो जाएगी। हाँ, तो न्यू बताओ ना, रातों रात करोड़पति होना तने। भाई, मैं भी तने गलत समझ गया था। अब जो सारे घर में पंचायती हो जाए ना, वो घर चल्या नहीं करे। बस भाई, मन्ने इस बात का दुख था, मैं इसने न्यू पीसे नहीं दूँ था। अक पहले काम सीख ले, जब काम धंधा करवावांगे तो ठीक चलेगा। तब मैं गलत सोच्या मैं, अक यो जानबूझ के पीसे ना दिंदा, चौधरी बन गया है। तू सही कहे भाई, या बात। राजबीर। हाँ भाई। इसने खेती में रगड़ी, जितना रगड़्या जाना उतना रगड़ी। बाबू, मन्ने जो भी काम कहोगे ना, मैं सारे कर लूंगा। खेत का, घर का, डांगरा का। चाचा। के पायां पड़ के मांग, माफी मांगा तो। बस, बस। आप मन्ने माफ कर दो। खड़े हो। या दो तीन और धर दे। अरे, खड़े हो भाई, बेटा। मन्ने भी माफ कर दी। मन्ने भी तेरे ताईं बहुत उल्टा सीधा बोल्या। तम मेरा परिवार हो, हैं? मुंह ले। माफी मांगते अच्छे लगो। कोई बात ना, गलती हो जाया करे।